साले सब जगह टकसाल खुलल बाटे हमारा और कोई ध्यान नहीं के देत ओकर फुआ रहलस कि मौसी रहलस अब आई तब नु आई तब पता चली कि बती ए के हा ए कहा हो हाँ खुश रह खुश रह पार लगे फेंकू भैया। खुश रह कहा हाल चाल का बताइए एकदम समझ ला। कहा गैया ना बेचबे गैया का 4 दाई से बर्दाश्त है बच्चा उच्चा देते नहीं बा रात भर चिचियानी बच्चा को नहीं बियानी एकदम से परेशान हो गए बड़ी जिंदगी में ठेहुन बच्चा हो गइल बा। जवान मेहरारू कपारे खड़ा बा ओकर बियाह करे बा का कहले मेहरारू बियाह करे वही खातिर बड़ा चिंता में बाड़ी। मेहरारू के बियाह हाँ जवान मेहरारू घरे बैठा के ना रखब ना। हाँ हाँ जवान मेहरारू घरे बैठा के ना रख हाँ तो ओकर बियाह अरे फेंकू भैया अपने घरे और जाए ना आखिर में हम काहे के बानी अरे ठीक बा कोनो बात नहीं। हम काहे के बानी हाँ तब बस वही के मेहरारू बियाह ए साला रोज काहे बड़े बाबू रोज काहे बड़ा हम बानी नु दुनिया समझ बस पानी पियला हैला पानी पिया ए पानी पिया ना मर दे बस साला बतावा हमरा दुआर पे आके रोए लगल अच्छा लगता अरे हमार है जे बार जब काटे लगी नु साला का करता बाटे ए बबुआ काटे लगी नु दौड़ा के तो भागे लग बसारे कुछ पैसा चाहतल फेंकू भैया ये तेरा पैसे मांगे हम मांगती नहीं हमें कौन चीज सब भगवान के दियल सब बा बस पैसा नहीं बा बस तो ठीक बा पैसा नहीं बा तो का भइल बा कि पैसा दिए गए बा कमरा दू बा 3 ठे घर में लेटरिंग बनवले बाटे हां बस पैसा नहीं बा पैसा नहीं खे हाँ, तो हम का करी बताओ मेहरुआ बियाह करे खातिर अरे साला तो हम बैठल न बानी रे मेहरुआ के बियाह में पैसा लगी जब ले हम बानी तब ले दे दल जाओ ओकर एक बहन आराम से परिचय उरिचय करा दे अच्छा चढ़वाई है ओकर मर्दा मर गइल बा। अच्छा है हाँ अच्छा तो कितना चाहिए दे दे हैं? 400 करोड़ तो देवल ना जाए आपका औकात नहीं बा तो जोन हो 4-10 हजार दे दो और क्या। कब देबा कब अरे हम आज तक क्यों दे बाटी तुम तुहार रोकब हम नहीं, ठीक बा मैंने एगो समय टाइम दे दे बता ले गई नहीं समझ एक हाथ लड़ी दूसरा हाथ दे दिली हम अच्छा एक हाथ ले गई दूसरा हाथ दे दे आज तक केहू पैसा हम समझ ल कि अच्छा तो अनु तो समय दे हमरा के समय दे ले कहिया तू के चाहे बतावा एक हफ्ता में दे देबे 3 दिन में 3 दिन में 3 दिन फिर भगवान चाहिए तो वो नोटिया कलेक्ट तो नोटिया नंबरो देखेला। अच्छा ठीक बा 1000 3000 4000 आई 200 वाली नहीं चले ले 5000 बोल दीजिए बंद कर अरे दो। साला 2000 हम मारे ठीक है हो अरे जाए 2000 के नोट कहाँ चलेला भैया कहाँ अरे चलेला? नहीं चलेला। अच्छा ठीक बा हैला ले जा ठीक नु हैला हैला ला हो गेल नु अब भगवान आपके भला करे भाला करे हम लोग लौटा दे समझ लो कि 3 दिन में लौटा दो हमारे खातिर बोले मिले खा 3 दिन में लौटा दे ना ठीक बजा सड़वैया से एक बार 500 रुपये सड़वैया से बतियाओ खातिर 500 सड़वैया से हाँ ठीक है, बात कर ली है हाँ। आज से 500 ले जो खर्चा आए 500 के दे दी है कहिए कि एडवांस है ठीक नु ए पंडे साला चोर चुहार तोरे कोनो भरोसा बैठ साला जो जो ठीक है जा खुश रह अरे कुकुर कहीं का 3 दिन में दे दी जाए तो केहू के दुख विपत आवेला अरे आखिर पैसा बा काहे के हमहू समाजे के भलाई खातिर में बैठल बाटी हट चल हमरा हट अरे हट ए हट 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 है ना ए सुन अरे साला क्या रे
चल होने चल ले जाओ भैंसिया के। पहले किनारे आओ कहाँ रे हैं आज 6 दिन हो गए साले हैं 6 दिन हो गए 3 दिन में साले लौटावे फेंकू भैया हम बहुत परेशान बानी हमारे मेहरारू तबियत एकदम समझ लो कि दिन प्रतिदिन बिगड़ता चला जाता है। हैं? हाँ हम रहुआ घरे आओ तरी भैंसिया ला के बांध उन के वहीं में तुम लोग आबिन बैठे बच्चा देती तो फिर समझ लो हम कुल के बेच देती हम। साले बच्चा के एथी पर ले गए पैसा हाँ। हैं अच्छा। साले रोकला पर मुंह 10 दिन पहले ही बच्चा दे वाले ना लेट कह देते तो क्या करी हम राहुल पाई चुका 2 दिन के और समय देते नहीं 2 से 2.25 दिन हो जाई 2.5 दिन ना हुए। ठीक बा जो सर जो हम पैसा राहुल जो कहते जो 2 दिन और देखत ना तो साले धोबला बाहर करब। अरे साले अरे भैया है का रे अरे फेंकू भैया फेंकू भैया साले हाँ, प्रणाम, प्रणाम। देखा तो तू मैंने नहीं भैया ना तो चैन में उतर गया ना सोनी के मैं का चैन में उतर गई बता जाते है ने अचानक है ने कहां मुड़ गए सरे तू जैसा पकड़ ले बटवा तो तोर हम खेत काट ले बाटी हम अपराधी हैं यार। का हाँ पैसा तो हम खेत बाड़ी तो लिखा ले बाटी हम देर में तोर पैसा अरे भाई जब लंदन लग चल जाब हम लंदन लेके जेबा कि तू हाँ। कनाडा लेके जेबा उनका हम जानते नहीं पैसा ले गए बड़ा 3 दिन के करार दे भगवान मर जाती है बे मार नहीं खा जाता पैसा ऐसा ही आवता टे दो पैसा ले दे दे भगवान दे तू खबर कहाँ घबराता 2 दिन के बात हो रही भैया 2 दिन तू परसों तोरा हाथ में पैसा ले लिए जो नोट दे रहा वो नोट दे दे खर्चा नहीं खींच कर ले अरे बाल के धैर्य बाटी हम पैसा हमारे मिल गए तुम्हार क्रिया भैया। अच्छा ठीक है हम भैया उनके बेमार में नहीं ढेला ढकेलू ना भैया हम बेमानी नहीं के ना ठीक बा जा अब फिर जा सकिए जाना भाई जा ठीक है सुनो ना ये नहीं जाए बा 1500 दे तब मिला हम देते फिर 1500 दे जल्दी जा सारे कुकुर कहीं का साला। एगो तो काज ने कहाँ गोइल बड़न की कुछ पते नहीं खे रतियो खने चैन नहीं खे काज नहीं कहाँ ये बेरा ले ई रात हो गइल ना आई ना। अरे बाप रे बाप अंदर चल फेंकू तो पैसा मांगे होता अरे कई दिन से परेशान कर दिल हमके ठीक है फेंक अगर बस ले आओ जल्दी और कहाँ गई नहीं हां अबे आई अरे बाप रे बाप अरे राम सुन आई ना हां ऐसा रोए हां कि समझ ले एकदम सम सही मर गई बाटी अगर तू खोज वहाँ पे जल्दी खोज दे हाँ मुड़ थे दे हाँ कह दिया मर गई ठीक है हाँ कह दिए पूछ ले कह दिए पैसा तू बार मांगता तू फेंकू रहा बार पैसा मांगता फांसी लगा मर गए ना अब पुलिस चौकी जाके बोल दिया तू के रिपोर्ट लिखाओ बा ठीक है ठीक बा अरे हाँ बोल दियो ताजा मरल हाँ जल्दी उठाओ रो रथ ठीक करो कपड़ा पिट करो हाँ नकली लागल तब मार के मुआ दे लेकिन चाहे असली मरल बाकी ठीक है तब पैसा पान रो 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 ए बाबू ये एगो ढेला बाड़े ढेला जी ढेला जी कहे के देखे ढेलवा के घर कौन है दुआरिया पाके बुझतल हौगन करवा अच्छा ये हां जा रोत अरे भाई ए बाप ए सलाई तो सूतल बा ए ढेला ए जी के है ये तू के हाउ हम ढेला को मेरा तो रोवत का है बारू हमार ढेला मर गई मर गई कैसे बोल रही काजनी के गौवा में पेकू बाटे उनकर पैसा ले रहलन और बगर वो परेशान करत रहना फेकू? पेकू बहुत
परेशान कैले रहना आके हमर ढेला फांसी लगा ले अरे माई तोरा भूख पता न का पर्ची लिखले बाटन कि हो पे फेंकू के नाम बाटे अब ले जाते ही पुलिस थाना में थाना में दे देले बा का पर्चिया नहीं रखले बानी रखले बाड़ू हाँ आए अब ले जाता नहीं थाना में थाना ले जाते रू हाँ अरे साला अब ढेला मरी गई अरे नानू मुआ लेखा नंबर हो गई बड़े ई ता उ चिट्ठिया कहां बा चिट्ठिया अब दैले बानी ए, देखी का लिखले बा अब ले जाते ही थाना देख थाना ले गईला के कौन जरूरत बा देखा तनी नु का लिखले बा अरे साला फेंकू के चलते फांसी लगा के मुंह तक ए भाई ए हम फेंकू के रोको ना अरे भाई हम देख नहीं बानी है सुना है रुपया लाई रखा हनु 1 2 3 और छोड़ा सारा कटन रुपया रहो अइला है रुपया रखा हनु एकर काम क्रिया करी तारे के कबो कोनो चीज के हम दिक्कत ना हो देबा हम जा तनी फेंकुआ के माना कर देब हैं फेंकुआ के माना कर देब साले दोबारा दुआरी पर रुपया मांगे नहीं है ठीक नु थाना पुलिस गइला के कोनो जरूरत नहीं है हनु तारा कोनो दिक्कत हो तो हमरा से कहिए हमरा तो दिक्कत पड़ले बा हम बाद में तारा से कहब ठीक नु एकर दाह संस्कार कर ठीक नु जय साले गइला गइला और ले गइला साला अरे भगवान है चिट्ठी साला हे भगवान ई के रहल है गेल कि नहीं अरे गइलू के रहल उ रहल के ह एक काजल ढेला के ढेला जेकर लेना हो ना देना जेकर लेना ना देना फिर का जग में आना है पैसा उठा ले चल बटे को ढेला थैले ई रहल के ह जे पैसा दे के अच्छा तो अब तो उ फेकुआ कहला सा पैसा वैसा ना दीह अब कहीं ढेले राज का जब तक ढेला मेरारू बन कर अभी अब रानी विक्टोरिया है जो ले जो जीते हैं डाक पीटा तो मत छोड़ जात है बाजारी अब दे चलिए हम